न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दे खास डोगरी कार्यक्रम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और इसलै अस मौजूद आं सांबा जिले दे त्रोड़ इलाके दे बिच। और त्रोड़ दी अगर गल्ल करचै ते वार्ड नंबर 6 च मौजूद आं। और इत्थै अगर गल्ल करचै ते जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़का दे कंढै अस खड़ोते दे आं। और जि'यां कि तुहानू पता ऐ कि कटरा दिल्ली अमृतसर एक्सप्रैस वे दा जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् बड़े जोरें शोरें कन्नै चला करदा। और कन्नै गै कन्नै इत्थै लोकें गी जेह्ड़ी ऐ परेशानी आई ऐ। और एह् परेशानी केह् आई ऐ कि जेह्ड़ा हाईवे दी बक्खी दा, एक्सप्रैस वे आह्ले, जेह्ड़ी कम्म करा करदी कंपनी दी बक्खी दा एह् नाला जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें दे बिल्कुल घरें दे सामनै बनाया गेआ, लेकिन नाला जेह्ड़ा ओह् उच्चा बनाया गेआ और लोकें दा जेह्ड़ा पानी ऐ, जेह्ड़ा निकासी जेह्ड़ी ऐ, ओह् बंद होई चुकी दी। तुस तस्वीरें दे बिच, में इक बारी तुहानू दस्सना चाह्ङ, तुस दिक्खी सकदे ओ, एह् इक गली जेह्ड़ी ऐ, ग्रांऽ गी, जेह्ड़ी म्हल्ले गी, अंदरै गी जा करदी ऐ। और तुस दिक्खा करदे ओ किन्ना पानी जेह्ड़ा ओह् इत्थै खड़ोते दा और लोकें गी दिक्कत आवा करदी ऐ। और पानी दी निकासी जेह्ड़ी नेईं होने कारण लोकें गी जेह्ड़ी ग्रांऽ च बड़ी परेशानी आवा। साढ़े कन्नै ग्रांऽ दे तमाम लोक बने दे, केईं महिलाएं बनी दियां, इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानने आं केह् कुछ परेशानी इ'नेंगी जेह्ड़ी ऐ ओह् आवा दी ऐ। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जी धर्मपाल ऐ। केह् मुश्कल आवा करदी अज्ज? की किट्ठे होए तुस? केह् दिक्कत आवा? सर, अस बड़े चिरा दे किट्ठे होआ ने आं, साढ़ी कुसै ने सुनी निं ऐ। साढ़ा पानी बंद होए दा। किन्ने चिर होए बंद? एह् पानी जदूं दी रोड बनी दी, बंद होए दा एह्। एह् बना दी ऐ, एह् बंद होए दा, अग्गें मिट्टी पेई गेदी, साढ़ा पानी जंदा रेहा सामनै नाले बिच, जेह्ड़ा पुल ऐ, पुली कोल। ते ओह् पुली बी बंद करी ओड़ी दी, अग्गूं नाला जेह्ड़ा कवर होई गेदा ते नाला इत्थूं मिट्टी चुक्की ते साढ़ा पानी जेह्ड़ा कड्ढेआ जा सारे म्हल्ले दा, ताकि साढ़ी प्राब्लम दूर होई जाए, नेईं ते साढ़े ते बच्चे जाना, बाह्र निकलना बंद होई गेदा। बडले पानी इत्थै गोडे गोडे हा, हून एह् नैशनल हाईवे आह्लें गी असें आखेआ भई सानूं नाला इ'यां मिट्टी चुक्की देओ। ओह् आखदे अस एह्दे कोला इद्धर बाह्र जाई निं सकदे, सिर्फ नाली कोल गै आई सकने आं। अगर जेह्ड़ी गौरमेंट दी नाली बनाई ऐ इ'नें, रीसेंटली उ'नें बनाई ऐ, एह् जेह्ड़ी ऐ एह्दे पानी दे लैवल कोला उच्ची ऐ। जिसलै पानी अगर एह्दे च साढ़ा पांदे न, पाया बी जाग ते जां ते 1.5 फुट निंदी होए, 1.5 फुट जेह्ड़ी गैह्री होए एह्दे कोला, प्रैजेंट जेह्ड़ी नाली इ'नें बनाई ऐ, ओह्दे कोला 1.5 फुट गैह्री होए ते सिद्धा उत्थै चढ़ी जा पानी साढ़ा बी, ते साढ़ी प्राब्लम जेह्ड़ी हल होई जंदी ऐ। अगर मसला एह् ऐ कि जेह्ड़ा असली हल ऐ ते ओह् उ'ऐ जिद्धर पैह्लें पानी जंदा हा, जेह्ड़ा बंद होए दा, उत्थूं मलबा चुक्केआ जा ते साढ़ा पानी नाल पुली च सुट्टेआ जा ते उद्धर पक्की नाली सैपरेट बनाई दित्ती जा एह्दे कोला। केह् नांऽ थुआढ़ा? शाम लाल। शाम लाल जी, किन्ने दिनें दी प्राब्लम आवा करदी ऐ और किन्नी मुश्कल बनी चुकी ऐ थुआढ़े ताईं एह्? साढ़े जम्मू दा मतलब सड़का कम्म लग्गे दा, ज्यादा प्राब्लम अदुआं दी आवा दी ऐ। और अस ते इ'यै चाह्न्ने आं कि मतलब एह् रोज रोज दे कम्मै कोला इक्कै बारी कम्म ऐ जेह्ड़ा साढ़ा, ओह् स्हेई होऐ, साढ़ी बक्खरी नाली बनाई जा। और साढ़ी जगह जगह डाउन ऐ, सड़क ऐ जेह्ड़ी उच्ची ऐ, और बक्खरा नाला बनाइयै ते उत्थै मतलब पुली दे बिच सुट्टेआ जा, तां जे सानूं मतलब बार बार परेशानी निं आवै। ते एह्दा सिचुएशन जेह्ड़ा वा परमानेंट हल कीता जा। तुसें एह् मंग चुक्की, कुतै सनाया कुसै गी? असें मतलब सरपैंच गी बड़े बारी सनाया, साढ़ा मतलब गली दा सनाया, तारां मतलब त्रिये दिन डिग्गी पौंदियां न, ओह्दा सनाया, लेकिन सरपैंच आह्ले साढ़े लिखदे न, ओह्दे बाद च कार्रवाई कोई निं होंदी ऐ। त्रै चार बारी अस गे आं, मतलब ग्रां च सरपैंच मतलब ओह् सारे औंदे रेह् न, मतलब अफसर बी औंदे रेह् न, उ'नेंगी असें लिखी बी दित्ता, साढ़ा ट्रांसफर छोटा ऐ, गर्मी दे बिच मतलब एह् मतलब झट्ट उड्डी जंदा ऐ, तारां साढ़ियां जेह्ड़ियां झड़ियै पेई जंदियां न, लेकिन साढ़ी कुसै ने निं मतलब सुनी ऐ। साढ़ा लिखियै लेई जंदे न, साढ़ा जेह्ड़े मतलब गली इस नंबर 6 ऐ, एह्दा मतलब जेह्ड़ा पैसा औंदा ओह् कुत्थै जंदा ऐ? ओह् सानूं जवाब दित्ता जा कि साढ़ा पैसा आया बी ऐ कि नेईं आया, जे आया ते लग्गा क्यों निं ऐ? साढ़े बी मतलब इत्थै मतलब एह् गली वार्ड नंबर 6 च पैसा लग्गना चाहिदा, ओह् पैसा साढ़ा कुत्थै जंदा ऐ? बिल्कुल, अज्ज दी जेह्ड़ी परेशानी दी अगर गल्ल करचै ते हाईवे दी बक्खी दा केह् कुछ कदम चुक्कने चाहिदे ताकि जेह्ड़ा मसला, लोकें दी समस्या जेह्ड़ी ओह् हल होई सकै? दिक्खो, मेरा नांऽ सतीश शर्मा ऐ। असें एह् मसला आलरेडी टेक अप कीता हाईवे आह्लें कन्नै बी, जेह्ड़े इत्थै ठेकेदार न इं'दे कन्नै बी कीता टेक अप। ते लोकल जेह्ड़े इत्थै लीडर न, एमपी साहब आए दे हे इक दिन, चंद्र प्रकाश गंगा, और इं'दे कन्नै बी असें इस मसले गी टेक अप कीता कि ड्रेनेज दी बड़ी भारी प्राब्लम ऐ लोकें गी। एह् साढ़ा एससी म्हल्ला, वार्ड नंबर 6, इं'दा पूरे म्हल्ले दा पानी बंद होए दा। सामनै तुसें दिक्खियै लेआ होना भई किन्ना किन्ना पानी खड़ोते दा, लोक केह्ड़े हालें लंघा दे न। इ'यां गै पिच्छुआं भटली कोला लेइयै इत्थूं धोड़ी एह् नाला जेह्ड़ा बना दे न, रोड कोला उप्पर बना दे न। बाद च होई सकदा रोड ही चुक्की ओड़न, लेकिन जेह्ड़ी पब्लिक दा पानी ऐ ओह् टोटल ब्लाक होई गेआ। ओह् पिच्छे साढ़ी बैंक कोल ऐ, उत्थै बी प्राब्लम आवा दी, बैंक दे अंदर पानी जा दा, पोस्ट आफिस दे अंदर पानी जा दा, सारी पूरी गै प्राब्लम ऐ। इ'नेंगी असें आखेआ हा भी इसी ड्रेन गी 2 मीटर डूंह्गा करी ओड़ो, ताकि लोकें दा बी पानी लंघी जा, रोड दा बी पानी लंघी जा। लेकिन ओह् साढ़ी गल्ल भाई मनोई निं ऐ अजें धोड़ी। ते हून इ'नें जिं'दे कन्नै असें टेक अप कीता, मिगी लगदा मनोई उं'दी बी हैनी। ते एह् प्राब्लम ऐ, लोक परेशान न। कु'दे कोल जान, सानूं एह् परेशानी ऐ भई कु'दे कोल जाचै अस, कुत्थै टेक अप करचै। में हाईवे आह्लें बी एप्लीकेशन दित्ती, उं'दा बी कोई रिस्पांस निं आया प्रापरली। मुश्कल आवा करदी ऐ। मुश्कल आवा। अच्छा, अगला केह् कदम रौह्ग अगर जल्द थुआढ़े एह् मसले जेह्ड़े न हल नेईं कीते गे, खासकर पानी दा केह् मसला? नमस्कार जी, में इक भूतपूर्व सैनिक ते सोशल एक्टिविस्ट करण दोत्रा, इस ग्रां कन्नै बिलोंग करना ऐ। मेरी प्रशासन कोल इ'यै मंग ऐ कि अगर एह् साढ़ा मसला विदिन 5 दिन अगर तुसें नेईं मसला हल कीता ते अस रोड पर आई जागे, ते फ्ही ते जिम्मेवार प्रशासन होएगा, नेशनल हाईवे आह्ले होनगे। मजबूर, बिल्कुल मजबूर करा दे न। ते अस एह् निं चाह्न्ने कि साढ़ा प्रशासन कन्नै टकराव होवे, ते अस एह् चाह्न्ने डेवलपमेंट होनी चाहिदी ऐ, पर ओह् डेवलपमेंट करनी की ऐ कि जेह्दे कन्नै सानूं परेशानी होए। एह् जिन्ने बी नक्शे बने दे, जो बी इ'नें प्लान बनाए दा, बड्डे बड्डे अफसर न जेह्ड़े, इ'नें सारे एसी कमरे बेहियै नक्शे बनाए दे न। ग्राउंड लेवल च कोई निं गेदा, कुसै निं पुच्छे मंगे दा इ'नें भी तुसें केह्ड़े स्हाबै ने बनाए दे न एह्। पब्लिक पुच्छना चाहिदा। हून एह् जेह्ड़ी प्रॉब्लम आ दी ऐ, इ'नें इन्नियां इन्नियां गलियां बनाई ओड़ियां, दस्सो ना भी असें अपने ग्रां कि'यां जाना बिच? कुतै उच्चा करी ओड़ेआ, कुतै नींदा करी ओड़ेआ। ते एह् लोकल गी पुच्छना चाहिदा, जेह्ड़े लोकल जिन्ने बी कंसर्निंग डिपार्टमेंट न जां पंचायत गी पुच्छो भी थुआढ़ा पानी कुद्धरै जा दा, कुद्धरै नेईं जा दा। दूई गल्ल एह् ऐ कि एह् जेह्ड़ा इ'नें नेशनल हाईवे दी जगह एक्वायर कीती ऐ, एह् इ'नें अपने पूरे जिन्ने 200-300 फुट लैने, लेई लेआ इ'नें। हून एह् सनाओ भी साढ़ा रस्ता कुद्धरै, जेह्ड़ा इंटरनल रस्ते न साढ़े, जेह्ड़े लिंक रोड न, एह् आखदे तुस पैह्लें गै 75 फुट्टें च पैह्लें बैठे दे हे, ते ओह् असें अपनी जगह कवर करी, तुस जिद्धरै मर्जी जाओ। अस नेशनल हाईवे कन्नै मिली आए, पीडब्ल्यूडी कन्नै मिली आए, कंसर्निंग डिपार्टमेंट जेह्ड़ा एह् चला दे न इसलै, केह्ड़े न एह्? जेह्ड़ी बी कंपनी कम्म जेह्ड़ी कंपनी कम्म, शिवालय आह्ले कम्म करा दे न, ओह् आखा दे, "सर, अस कुछ निं करी सकदे, जो सानूं नेशनल हाईवे उप्परों गाइडलाइन आई दी ऐ, तां अस उ'ऐ करी सकने आं।" ते थुआढ़ा concerning department BDO block plus DC, ते डीसी साह्ब कोल जाओ, ओह् बोलदे, "प्रैशर ही बड़ा ऐ।" ते प्रैशर दा मतलब एह् थोह्ड़ी ऐ कि पब्लिक गी इ'यां प्लेन करी ओड़ो, थल्लै उं'दे बुलडोजर चाढ़ी ओड़ो ते सुनाई कुतै निं। तां गवर्नर साह्ब कन्नै प्रशासन गी करने आं भी जल्द कोला जल्द एह् साढ़ा मसला विदिन 5 डे, टाइम मतलब बद्ध निं अग्गें, क्योंकि अग्गें दे बाद बरसांत आने आह्ली ऐ ते बरसांत आई ते कुत्थै जागे? बिल्कुल, बिल्कुल। बरसांती दा मौसम बी आने आह्ला ऐ और तुसें गी में तस्वीरें दे बिच इक बारी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असीं पुज्जे दे आं आर एस पुरा दे तलाड़ इलाके ते जित्थै जेह्ड़ा लोक जेह्ड़े न काफी परेशान न। अगर गल्ल कीती जाए प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त जेह्ड़ा गरीब लोकां गी जेह्ड़ा मकान मिलदा ऐ, पर अगर ग्राउंड लेवल उप्पर दिक्खा जाए ते काफी लोक ऐसे न जिनकी एह् मकान जेह्ड़ा नेईं मिली पाया करदा। अगर गल्ल कीती जाए जेह्ड़े लोक सफारशी न, जिंदे पैंच सरपंच बाकफ न, उं'दे नांऽ लोकां दा आखना ऐ कि लिस्ट बिच पेंदे न, ते बाकी लोक जेह्ड़े बेचारे जिंदी कोई सफारश नेईं ऐ, जिंदा कोई पैंच सरपंच दे कन्नै कोई ओह् नेईं ऐ, ते उं'दे जेह्ड़े मकान न, ओह् जेह्ड़ा लिस्टां बिच नेईं पाए करदे न। ऐसे ही कुछ लोक साढ़े कन्नै न, उं'दे कन्नै गल्लबात करदे न कि किन्नी देर होई चुकी दी ऐ उनकी जेह्ड़ा अपनी फाइल लाए दे, तो अज्ज किन्ना समें बीती चुके दा, हाले तक उं'दा जेह्ड़ा नंबर ऐ इस लिस्ट बिच जेह्ड़ा नेईं पुज्जेआ। केह् नांऽ सर थुआढ़ा? मेरा नांऽ रामलाल ऐ जी। रामलाल जी, किन्नी देर होई चुकी और कदूं दे दौड़ लाए करदे? मतलब 5 साल हो गए ना दौड़दे सानू। ते अजें तक पैंदा ना, फिर कटा छड़दे न लिस्ट च। ते बड़ी मुश्कल ऐ। ते कोठे मतलब डिग्गने आह्ले होके। बद्दल आंदा ऐ ते मतलब असीं दूए दे घर जाके मंजी डाह्नी पैंदी ऐ। ते बहुत भैड़ी हालत ऐ। ते किन्नी बार तुसीं पैंच सरपंच दे चक्कर लाए न? हां जी, केईं बारी लाए न कोई। हां, केह् आखदे न? बस होने आह्ला कम्म जी। इन्नी गल्ल आखदे न ओह्दे बाद च। हां। ते आपे तुसीं केह् कम्म करदे ओ? आपे केह् थुआढ़ा ओह् ऐ? महाराज, एहो दुकानदारी, होर कोई बी नेईं। होर कुछ नेईं ऐ। हां जी। ते अगर दिक्खा जाए ते पिछली बार बी तुसीं फाइल लाई दी ही? केईं बारी लाई ऐ जी उसदी। ते 4-5 साल हो गए मतलब फाइलां लांदे जी। ना आंदा ऐ, कटा दिंदा ऐ। हां। ते बाकी जेह्ड़े लोक जिंदी सफारशां हैन, उं'दे कम्म होए करदे? उं'दे कम्म होए करदे जी। ते जिंदी सुनने आह्ला कोई निं, उं'दे कम्म निं होए। उं'दे कम्म कोई निं करा दा जी। जी, साफ तौर ते तुसीं लोक दिक्खने, इं'दा साफ आखना ऐ कि जेह्ड़े लोक न, ओह् काफी परेशान न। उं'दा इ'यो आखना कि जिंदी सफारश ऐ, जिंदी कोई सुनने आह्ला ऐ, उं'दे ही कम्म इत्थै होए करदे न, ते बाकी जेह्ड़े गरीब लोक न, जिंदी किते वाकफी ऐ, किते पहुंच निं ऐ, उं'दा कम्म जेह्ड़ा जमीनी स्तर उप्पर बिल्कुल निं होए करदा। कुछ महिलां न, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे न। केह् नांऽ आंटी जी थुआढ़ा? सुनीता देवी। सुनीता जी, केह् आखना चाहोगे, केह् परेशानी आया करदी? परेशानी एह् ऐ कि मेरा मकान डिग्गा, लैंटर पंज बारी डिग्गा। अच्छा। सारी दुनिया दिक्खेआ डिगदा, ते किन्ने बारी गै, चार पंज बारी डिग्गा, ते लोकें दिक्खेआ, ते में सारे हर बारी सनाया पैंच गी, सरपंच गी कि मेरा मकान डिग्गा, आखा दे लैंटर ऐ। एह् हून छेमीं बारी पेआ, मेरे वीडियो बी दिक्खो बनी दी हस्पताल दी, मेरा पूरा सिर गै फट्टी गेआ इत्थूं लग्गी इत्थूं तक। पर अजें तक किन्नी देर होई, 2 म्हीने होई गे। इन्नी गल्ल हस्पताल होई आए दे, ते मेरी अजें तक निं कोई सुनन लगे दे, आखदे नांऽ पाए दे न, नांऽ पाए दे न। कोई पता निं, बाकी आह्ले सारे पेई जा दे, मेरा निं पवा। में भोऽ दे बिच सौनी आं, भोऽ आह्ले कमरे बच्चे लेई, मेरे दो किन्ने बच्चे न थुआढ़े? दो बच्चे न मेरे। किन्नी देर होई गेई फाइल लांदे? कोई 5 साल होई गे, मेरे फोटो खिच्चियै लेते दे। 5-6 साल होई गे, मेरा फोटो बी खिच्चियै लेई गे हे। भला आ दा ऐ, आ दा ऐ, ते अजें तक कुछ निं ऐ इस बनेआ। बार बी तुसीं फाइल लाई ऐ अपनी? फाइल लिस्ट च आखदे नांऽ पाए दा, तुं'दा नांऽ पाए दा ऐ, ते आंदा निं साढ़ा, आंदा गै निं साढ़ा। बाकी आह्ले ते आई जंदे। दो बारी मेरा कटोई गेआ, दो बारी कटाई ओड़ेआ मेरा। सुनेआ कि दो बारी कटाई ओड़दे न। किस गल्लू कटाया? केह् दस्सेआ? कैल्ले कट्टेआ? आखदे कि एह्दा लैंटर ऐ, लैंटर ऐ, लैंटर ऐ, लैंटर मेरा पूरा पैह्ले दिक्खो, फोटो लवो, फिर मेरे कन्नै गल्ल करो। ते में थल्ले बी I गेई आं। ते हून में भोऽ च सोआ दी आं बच्चे लेइयै, ते मेरा निं मकान बना दा। बाकी सारी दुनिया बनी जा दे, ते मेरा बंदा जेह्ड़ा बमार ऐ, ओह् उसी दो तिन्न कम्म करदे न ओह्? कुछ निं करदे, कोई कम्म निं करदे, इ'यां गै समझ बमार न, ठीक गै निं रौंह्दे। घर दा खर्चा कि'यां चलदा? घर दा खर्चा कि इ'यां माड़ी दकान रक्खी दियां न, टाफियां टूफियां, बस ओह्दे च माड़ा मुट्टा में गुजारा करा दी आं, ते बस होर कोई कम्म निं, कोई काज निं। पैह्ले पता निं कि'यां कोई कमरा बनी गेदा कुतै, ते ओह् हून पूरा गै थल्ले पेआ दा। थल्ले आने कोल बची हून मेरा दिक्खो, मकान दी फोटो लवो, ते मेरे जित्थै में सोनी आं, भोऽ बिच सोआ दी, मंजी डाहियै रातीं बच्चे लेई उत्थै सोआ दी आं में। ये साफ तौर च गरीब लोक न ते तुसीं दिक्खेआ ही होना कि किन्ने परेशान न। केह् आखना इं'दा कि लंबे समें तो जेह्ड़ा मकान ऐ ओह् टुट्टे दा ऐ और बाह्र सोने गी लोक मजबूर न। ते में एह् बी आखना चाहांगा जेह्ड़े इत्थै दे बीडीओ अफसर न और एसडीएम साहब और तहसीलदार साहब न, ओह् मौके उप्पर आन और इक बार जेह्ड़ा लोकां दे घर दा आपे दौरा करन। ते में स्पैशल एसडीएम साहब ते बीडीओ साहब गी स्पैशल एह् आखना चाहांगा, तुसीं इक बार आपे ग्राउंड उप्पर आओ ते जेह्ड़े आपे मौका दिक्खियै दिक्खो कि केह्ड़े लोकां नूं जेह्ड़े आ प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त जेह्ड़े आ मकान लब्भे दे न और केह्ड़े ओह् लोक न जिंदे घर नौकरियां अट्ठ-अट्ठ लोक करे करदे। अगर देखा जाए ते इनकम ऑफ सोर्स भी उं'दा जेह्ड़ा कैटेगरी तो उप्पर ऐ, ओह्दे बावजूद भी उनकी जेह्ड़ा प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त जेह्ड़ा ओह् लाभ जेह्ड़ा दित्ता जाया करदा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आरएसपुरा तो दिनेश सूदन। पर्यावरण दिवस पर अज्ज जिला कठुआ च बी अलग-अलग प्रोग्रामें दा आयोजन होया। और तुसें सनाई ओड़चै कि इसलै अस पुज्जे दे आं गर्ल हाई सकैंडरी स्कूल कठुआ दे बिच। और तस्वीरें में तुसें दस्सना चाहांग, इत्थूं दी जेह्ड़ियां छात्रा न, जेह्ड़ियां बच्चियां न स्कूल दियां, उ'नें अलग-अलग जेह्ड़े अपने ड्राइंग दे माध्यम कन्नै कुतै ना कुतै समाज गी जेह्ड़ा दुष्प्रभाव न, ग्लोबल वार्मिंग दे होई गे जां प्लास्टिक दे होई गे जां तुस पोल्यूशन दी गल्ल करिए, ओह्दे कन्नै जेह्ड़ी साढ़ी जमीन पर जां साढ़ी सेह्त उप्पर जेह्ड़े नुकसान होआ करदे, ओह् दर्शांदे होई तस्वीरां तुस दिक्खा करदे ओ। और साढ़े कन्नै एह् स्टूडेंट्स जुड़ा करदी, इ'नें पुच्छने आं कि केह् सनेहा हा इं'दी तरफा और केह् प्रोग्राम हा और अज्ज केह् कुछ इ'नेंगी सिक्खने गी लब्भेआ। जी, केह् नाम तुं'दा? हाँ जी, मेरा नाम पूजा देवी है। भैया, केह्ड़ी क्लास च पढ़दे ओ? हाँ, मैं 11th में। केह् प्रोग्राम हा, अज्ज केह् सिक्खने गी लब्भेआ, केह् सनेहा दित्ता तुसें समाज गी? अज्ज वर्ल्ड इन्वायरमेंट डे हा, जि'यां कि सारें गी पता ऐ, ते सानूं अज्ज इक टापिक दित्ते दा हा, बीट प्लास्टिक पोल्यूशन। ओह्दे पर असें ड्राइंगां बनाइयां। केह् केह् दर्शाया तुसें, केह् सनेहा असें दर्शाया कि प्लास्टिक यूज़ नेईं करना चाहिदा। जि'यां कि प्लास्टिक, थुहानूं पता ऐ कि प्लास्टिक दे लफाफे बी इस्तेमाल नेईं करने चाहिदे, इ'यां नालियें च फसी जंदे न, नालियें च डक्का लग्गी जंदा ऐ। फिर कन्नै साढ़े डंगर बच्छे जिसलै खाई लैंदे, उं'दे ढिड्डै तैह् जम्मी जंदी ऐ, कन्नै ओह् बेचारे मरी बी जंदे न। ते सानूं इ'यो दर्शाया कि प्लास्टिक इस्तेमाल नेईं करनी। लोकें समझना चाहिदा एह् चीजां। हां जी, समझना चाहिदा, पर आखदे कि प्लास्टिक बैन करना, पर असीं दिक्खने आं कि सारे लोक इस्तेमाल करा दे होंदे ऐ। ते में इ'यो आखना चाह्न्नी आं कि प्लास्टिक इस्तेमाल नेईं करो। बिल्कुल, बड़ा अच्छा सनेहा दित्ता छोटी जेही बच्ची ने। इ'नें आखेआ कि कनून ते बनाए जंदे न कि रोकेआ जाए, रोकथाम कीती जाए, प्लास्टिक यूज़ नेईं कीती जाए। बड़े सारे पोल्यूशन जेह्ड़े न ओह् साढ़ी सोसाइटी फैला करदे, कुतै ना कुतै रोटी दे माध्यम कन्नै चाहे पानी दे माध्यम कन्नै साढ़े शरीर च जा करदे, ओह् बमारियां गी जन्म देआ करदे। काफी गंभीरता जेह्ड़ी बच्चे ने बी इस मामले पर दस्सी। इक साढ़े कन्नै होर स्टूडेंट जुड़ा करदे, इ'नें पुच्छना। केह् नाम बच्चे, केह्ड़े? नीतिका देवी। एह् केह् सनेहा अज्ज दित्ता तुसें? असें दित्ता ऐ कि प्लास्टिक नेईं यूज़ करनी चाहिदी। प्लास्टिक साढ़े बास्तै हानिकारक ऐ और सानूं सिर्फ कागज़ दे लिफाफे बगैरा यूज़ करने चाहिदे और प्लास्टिक नेईं यूज़ करनी चाहिदी, बस। तुस करदे ओ घर? हां, करदे आं, पर थोह्ड़ी ज़्यादा नेईं। केह् करना चाहिदा ओह्दी जगह? केह् लोकें गी थैले यूज़ करने चाहिदे जां केह्? कपड़े के थैले यूज़ करने चाहिए और बाज़ारों में जो प्लास्टिक के लिफाफे मिलते हैं, वो नहीं यूज़ होने चाहिए, कपड़ों के होने चाहिए। और जो भी प्लास्टिक का सामान है, वो नहीं होना चाहिए और कागज़ों का या कपड़ों का सामान यूज़ होना चाहिए। बिल्कुल, इ'नें बी इ'यै गै सनेहा दित्ता ऐ कि जेह्ड़े प्लास्टिक यूज़ नेईं करो, कुतै ना कुतै नुकसानदायक होई सकदे। साढ़े कन्नै डिस्ट्रिक्ट लीगल सर्विस अथॉरिटी दे जेह्ड़े इत्थै जेह्ड़े सदस्य न, इं'दी तरफा अज्ज प्रोग्राम इत्थै रक्खेआ गेदा, उ'नेंगी पुच्छने आं कि किन्ना अहम प्रोग्राम आ। जी मैम, केह् नांऽ तुं'दा? केह् प्रोग्राम ऐ? नमस्कार, मेरा नांऽ उपासना गुप्ता ऐ। में एडवोकेट डीएलएसए तो ऐं। अज्ज अस प्रोग्राम रक्खे दा हा, अज्ज जि'यां कि सारें गी पता ऐ, इन्वायरमेंटल पोल्यूशन उप्पर अज्ज डिबेट रक्खी दी ही। अज्ज 5 जून ऐ ते अज्ज इन्वायरमेंट डे बी मनाया जंदा पूरे वर्ल्ड वाइड। ते अज्ज अस रक्खे दा हा इक कंपटीशन डीएलएसए दी तरफों, जेह्दे बिच साढ़े जेह्ड़े प्रिंसिपल एंड सैशन जज ऐ, जो कि चेयरमैन बी ऐ डीएलएसए दे, ओह् आए दे हे। उन्होंने शिरकत कीती, उन्होंने बच्चें गी थोह्ड़ा जेहा गाइड कीता किस तरह सानूं प्लास्टिक दा घट्ट यूज़ करना चाहिदा। ते बाकी उं'दे कन्नै साढ़ी डीएलएसए सैक्रेटरी मैम ही, रेखा निश्चल मैम जी, ओह् बी आए दे हे। ते बड़ा अच्छा अज्ज प्रोग्राम कीता बच्चें दे, बच्चों ने पेंटिंग कीती, कंपीटिशन हा, बच्चें गी फर्स्ट, सैकंड, थर्ड प्राइज मिलेआ। फिर बाकी बच्चें गी बी फैसिलिटेट कीता सर ने, ते बड़ा अच्छा प्रोग्राम होएआ। केह् दिखदे ओ कि जि'यां कोरोना रेहा ते लोकें गी जेह्ड़े साह् हे ओह् बी खरीदियै लैने पे, ते केह् दिखदे ओ कि पेड़ें दी कटाई, बूह्टें दी कटाई लगातार होआ करदी ऐ, केह् सनेहा अज्ज दे दिन तुं'दा रौह्ग? में बच्चें गी इ'यो बोलना चाह्गी जां बाकी सारें गी बी जो बी दिक्खा दे कि सानूं एह् जेह्ड़ा प्लास्टिक ऐ जां बाकी जेह्ड़ा इन्वायरमेंट पल्यूट होआ दा, एह् सानूं अपने घरों गै, लोकल दे गै शुरू करना चाहिदा कि सानूं बेसिक चीज़ां ऐसी करनी चाहिदी जेह्दे कन्नै साढ़ा इन्वायरमेंट ठीक रहे। ओह् किन्ना होई सकदा, जिन्ना कि सानूं एसी जिन्ना ऐ जां रेफ्रिजरेटर्स न, घट्ट तो घट्ट यूज़ करिए, वेस्ट ना करिए, इलैक्ट्रिसिटी वेस्ट ना करिए, वाटर वेस्ट ना करिए। एह् चीज़ां ऐसी बेसिक बेसिक ऐ जेह्ड़ी अस घरों शुरू करी सकने ते ओह्दे माध्यम कन्नै बी अस काफी इन्वायरमेंट उप्पर चेंज लेआई सकने। लगदा कि बच्चें गी जमीनी स्तर पर एह्दे पर कम्म करने पौना, आम सोसाइटी गी? आम सोसाइटी, जिन्ना कि में बोलेआ कि एह् आम सोसाइटी, गौरमेंट कल्ली ते कुछ करी निं सकदी, ठीक ऐ? ते एह् आम सोसाइटी दा गै ऐ, आम लोकें दा गै ऐ कि थोह्ड़ा बहुत इ'नें बी कोआपरेट करने पौना कि गंद निं फैलान जां एह् नालियां ब्लाक होई जंदियां, जेह्ड़ी प्लास्टिक, सिंगल यूज़ प्लास्टिक निं यूज़ करन, जां फिर जिसलै यूज़ करन ते रिन्यूएबल चीज़ां यूज़ करन जेह्ड़े बार बार यूज़ होई। दिक्खो, केह् होंदा कि अस ते चीज़ां यूज़ करी लैगे, बाकी साढ़े फ्यूचर जनरेशन ने केह् यूज़ करना? हून पैसा अस किन्ना बी कमाई लैचै, लक्खां कमाई लैचै, करोड़ां कमाई लैचै, लेकिन जिसलै उ'नें पेट्रोल चाहिदा होग ते पेट्रोल गै चाहिदा। ओह्दे आस्तै ओह् पैसा ते गड्डी च निं पाई सकदे जां पैसा ते खाई निं सकदे। ते तां सानूं एह् चाहिदा कि अस घट्ट तो घट्ट चीज़ां यूज़ करचै, जेह्ड़ी कि ओह् वाली चीज़ां यूज़ करचै जेह्ड़ी रिन्यू होई सकदी। मेरा इ'यो मैसेज ऐ कि अस मिनिमल चीज़ां यूज़ करियै अपने इन्वायरमेंट गी बैटर करी सकचै। बिल्कुल, इ'नें बड़ा अच्छा सनेहा दित्ता। में तुसें सनाई ओड़चै कि जि'यां पॉलीथीन ते जम्मू कश्मीर च बी प्रतिबंध चला करदा, लेकिन गल्ल करिए कि हर त्रीया दूआ शख्स जेह्ड़ा बजार जा करदा, ओह्दे हत्थ च अस पॉलीथीन दा लिफाफा दिक्खने आं। और कुतै ना कुतै जि'यां अस ग्लोबल वार्मिंग और बड़ी सारी प्राकृतिक आपदाएं कन्नै जूझा करने आं, और आने आह्ले दिनें तुस दिक्खा करदे ओ कि वार्मिंग जि'यां बधा करदी ऐ, टैम्परेचर दी गल्ल करिए ते तुस 40, 42, 45, 48 दे पार बी केईं बारी चली जंदा ऐ, हिंदुस्तान दी अपने इलाके दी गल्ल करिए। ते खतरे गी दिखदे होई जि'यां अज्ज लौह्की लौह्की बच्चियें बी स्कूल च इक प्रोग्राम रक्खेआ, ओह् तुसें सनाई ओड़चै कि डिस्ट्रिक्ट लीगल सर्विस अथॉरिटी दी तरफा इक गल्ला सैकंडरी प्रोग्राम कीता गेआ और इत्थूं दी मैडम होर जेह्ड़ी एडवोकेट हियां, उ'नें बी साढ़े कन्नै गल्ल कीती, उ'नें बी बड़ा अच्छा समाज गी सनेहा दित्ता कि कुतै ना कुतै सानूं मिलियै एह्दे खिलाफ जेह्ड़ी जंग ऐ ओह् लड़ने पौनी ऐ, तां गै अस आने आह्ला फ्यूचर ऐ जेह्ड़ा अपना स्हेई तरीके कन्नै सवारी सकने आं। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे खोड़ बिच लेई आए आं। इस टाइम अस म्युनिसिपल कमेटी खोड़ दी वार्ड नंबर 6 च खलोते दे आं, जित्थै लोकें दी पानी दी लेइयै बड़ी परेशानी आवा दी। साढ़े कन्नै इद्धर दे पार्षद बने दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् आखना तुं'दा, जि'यां तुसें दस्सेआ कि पानी दी समस्या तुसेंगी आवा दी ऐ, केह् प्रॉब्लम आवा दियां? सर, में चाह्न्नां कि एह् ट्यूबवैल इन्ना पैसा खर्च करियै बनाया ऐ, सानूं बड़ी परेशानी ऐ भाई। साढ़ी छे बाड़ां इत्थै न, तिन्न बाड़ां निक्कियां न, तिन्न बाड़ां कैंप च, 13 बाड़ां न। अस चाह्न्ने आं एह् नलके दा पानी आ दा, एह् खराब आ दा, ट्यूबवैल मतलब चलने चाहिदा, एह् बंद करी ओड़े दा ऐ। मतलब इसी इन्ना पैसा खर्च करियै इ'नें 25-30 लक्ख रपेआ खर्च करियै इ'नें कीता ऐ, मगर ना एह् अग्गें चला दे, अग्गें बमारियां चला दियां पानियै नै, बड़ियां स्हूलतां चलदियां न। मतलब जेह्ड़ा पानी अस पिया दे आं, एह् पानी खराब ऐ, पीने आह्ला नेईं ऐ। ट्यूबवैल अस तां गै लोआया हा कि साढ़े लोकें गी, केह् आखदे, ओह् बमारियें कोला बचङन, भाई स्हेई पानी पीने गी लब्भग। पर मिगी लगदा निं ऐ कि एह् ट्यूबवैल आह्ले जां जेह्ड़े मैह्कमे आह्ले न, एह् की मतलब स्टार्ट निं करना चांह्दे जां केह् बजह ऐ इ'नेंगी। एह् में तुं'दे चैनल थमां करना चाह्न्नां कि आप तुस गवर्नर तक पजाओ जां साढ़े डीसी धोड़ी पजाओ जां एसडीएम तक पजाओ, एह् कि चलने चाहिदा, एह् बंद पेदा ऐ। कि एह्दे कन्नै बड़ियां साढ़ी लोकें गी पानी टैम दा निं मिला दा, उद्धरा बत्ती कन्नै बत्ती बिल आवा दा इन्ना, लोक चांह्दे कि ट्यूबवैल लग्गै घर घर, पानी जेह्ड़ा घर घर पुज्जै। में इन्ना गै आखूं। जै हिंद, जै भारत। साढ़े कन्नै दीपक होर बी जुड़े न, जेह्ड़े वार्ड नंबर 6 दे कारपोरेटर न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां इ'नें आखेआ कि पानी दी बड़ी गै ज़्यादा प्रॉब्लम आवा दी ऐ, नेईं पानी ऐ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? दिक्खो जी, एह् ट्यूबवैल दा कम्म काफी चिर होई गेआ असें बी दिखदे, कोई अज्ज कोला तकरीबन कोई 15-20 साल पैह्ले कम्म जेह्ड़ा इत्थै स्टार्ट होआ हा और इत्थै बोरिंग कीती गेई ही। और उस बोरिंग दी इक टाइम ओह् आया कि इसी कवर करियै उप्परों इत्थै जेह्ड़ी ब्लैक टापिंग होई ही। फिर असें अप्रोच कीती उप्पर हाई कमान कन्नै जाइयै, और काफी असें जद्दोजहद कीती। फिर डिपार्टमेंट जागेआ और इक टाइम आया कि इस बोरिंग दी दोबारा खोह्ल्लियै इत्थै जेह्ड़ा एह् इक जेह्ड़ा इं'दा रूम बगैरा इत्थै बनाया गेआ और चार दवारी कराइयै इसी गेट बगैरा लाया गेआ। लेकिन एह्दा फायदा तां कि इत्थूं जेह्ड़े लोकें दी पानी सप्लाई होई सकै। तुसें पता कि हून एल्लै जल जीवन मिशन जेह्ड़ा ओह् पूरे इत्थै चला दा मिशन, पूरे जम्मू कश्मीर च चला दा ऐ। और गौरमैंट दी इक सोच ऐ कि हर घर जेह्ड़ा, हर घर नल और उस नल में जल हर बंदे गी जेह्ड़ा मिलै। और उसी लेइयै इक मुहिम चला दी ऐ। और अस गौरमैंट अग्गें इ'यै डिमांड करने आं कि जल्दी कोला जल्दी, अगर लक्खां रपेआ लाइयै एड्डा बड्डा इंफ्रास्ट्रक्चर इत्थै त्यार कीते दा ऐ, सिस्टम बनाया गेदा ऐ, उत्थै इ'नें पिच्छें असें म्युनिसिपैलिटी गी अप्रोच कीती कि एह्दे बास्तै इक बड्डे टैंक बनाई जानी ऐ, ओह्दे बास्तै असें जगह घट्ट ऐ। और असें पूरे म्युनिसिपैलिटी दे जिन्ने कारपोरेटर साढ़े नै बैठे, चेयरमैन साहब, वाइस चेयरमैन साहब और पूरी कमेटी साढ़ी बैठी, उत्थै असें डिसीजन लैता कि अगर बस स्टैंड बिच असें इ'नेंगी एह् जगह मुहैया कराई दी ऐ कि होर बी थोह्ड़ी जगह असें इ'नेंगी देगे, ताकि अपना जो बी इ'नें सिस्टम इत्थै अपना बनाना ऐ, ओह् बनाई लैन। ओह् बी अस आए, असें बाकायदा इ'नें लिखियै दित्ता जगह, डब्ल्यू साहब आए, लेकिन ओह्दे दौरान बी एह् जेह्ड़ा कम्म उत्थूं दा उत्थै गै रेहा, अज्ज तक एह् कोई कम्म एह्दा शुरू नेईं होएआ ऐ।